कियां जाणीजे सा? जे ऊं शेष पाप करोड़ा हुवे वे कट जाया करे। जय जयकार करने ऊं पाप धुपे करोड़ा। अरे। क्यों के आगे कोई एक भाई हो धर्मात्मा रामदेव जी। और चुगो नाखण वास्ते जातो, माघ पूह रो महीनो। और सुबह टाइम में एक भाई मेलड़ी ने हिनान करावे। और उसी टाइम में रामदेव जी पूछ्यो, अरे भाई, आ मिनी खत्म हो जाई और तू इने स्नान करावे। वो भाई के, आ म्हारे घर री है, हवा बणोड़ी है। हाँ, पालोड़ी है। वो खत्म हुवे। उसी टाइम में रामदेव जी चुगो नाखर पाछा आवे और भाई बैठो रोवे, आंखें में आंसू पड़े। झर, झर। और के भाई रोवे कीकर? जद के मिंदड़ी मर गई। रामदेव जी के मैं तने पहले ही कहो ना, मिनी मर जाई। के नहीं, आ इयां को मरी नी, नवाणे को मरी। जद रामदेव जी पूछे कियां मरी? तेरी कोई मौत आ गई? नहीं, के पाछी निचोई जद मर गई। बोले भक्तों। तो महाराज तो मिनी रो पापो काट दियो और आपां ने शेष ही पाप करोड़ा यार पापो काटनो है। बोले भक्तों भगवान। बोलो भक्त सीतादेव की। जय हो। हाँ, सुखदेव भाई जी थोड़ी थोड़ी झनकार मिक्स मिलाया करो। प्रेमी सजना, नखत बना री जन्म कथा है और तन मन और मन प्रेम हुणिया और जठे प्रेम है बठे भगवान है। और प्रेम रे लारे ही सब काम होए हैं। आज सवाई राम जी ना मैं आने जानता और ना ए मने जानता, लेकिन आरो प्रेम होयो जणे 100 कोस चलार दादे रा दर्शन करने वास्ते आ गया, नहीं तो खन्ने बैठा रहे, बारे ही दर्शन कोनी। भाग बिना मिले नहीं भली वस्तु का भोग, भोग। और दाख फले विसाख में होवे कागळ रोग। प्रेमी सजना, काई नखत बना मरुधर री धरती में अवतार लीनो और दादे भभूता सिद्ध री कृपा हूँ बना रो अवतार होयो, दादे री वरदान है, दादे री अवतार। काई कवि लिखे और काई कहे? अरे जन्म लीनो सिद्ध गारा चरण वाणे सुण किरण कानू। बोले नखतेश बना की जय हो। भभूता सिद्ध दादे की जय हो। जन्म लीनो है सिद्ध गांव चारण वाले और कानू सिंह जी री है ढाणी। मारवाड़ है मरुधर री धरती और धोरां वाली है धाम। वाह वाह। धोरा रे में धाम लगाई और चार खूंट में धणी रो नाम अमर है साहब। बोल लखनराज जी महाराज की जय। चाय पी लो और बाद में हुणनी तो है ही कथा। ढोलक वाला पी ली। पीनी कोनी, आइस कमी है तो मोटी। नहीं है काई? कौन करे? पी ली चाय। प्रेमी सजना, काई देखो नखतबना रो विक्रम संवत 2011 साल में चांदनी बीज में, बीज रे दिन भादवा सुदी काई बना रो जन्म होवे और काई बात बने। काई जान दे साहब। अरे चांदनी बीज रो जन्म लीनो। अमर जो श्याम जी, बहुत बढ़िया। बोले नखतेश्वरा की जय हो। उसी टाइम में नखतबना रो जन्म होयो, विक्रम संवत 2011 साल, चांदनी बीज रे दिन। और कानू सिंह जी रा है कंवर लाडला, धणी रो है चालण वालो गांव। गांव। और अरसी सिंह जी रा पोतरा और कान घरां है अवतार, माता दांदल जी रे ओदर उपजिया, धणी है 22 गुणां रा वीर। वीर है। बहुत सही। उसी टाइम में नखतबना रो जन्म होयो और छोटी सी उम्र में नखतबना कई कई काम कर गया, आपरो भेद नहीं दियो। और बना 6 साल होमगार्ड री नौकरी करी बज्जू रे मांय। बर्तन भांडा आपरा नारे ही राखता और कोई कहतो नखत बना म्हारी ड्यूटी कर द्या, जद नखत बना कहता कर दूं भाई। हाँ, उत्तर कोन देता? उत्तर को देता नी। और कहता वे हागला हाथी के नखत बना भोला आदमी है और ए ड्यूटी कर दे। नक बना के भोळा तो जिके दिन वक्त आई, बी दिन पतो चाली। हाँ, मैं तो परमार्थ है। ठा है मने थारो हगळा रो। कुण हो थे गवर्नमेंट ने ड्यूटी खरी देवण वाळा और खोटी देवण वाळा। मिनखा तन में आ और इतो तक देख गया है कि सरकार ने ड्यूटी कुण खरी दे और कुण खोटी दे। हाँ, लेखो ले लो। पाणी मंगाओ। उसी टाइम में भजू में रिया 6 साल और इने दादी नखत बना ने मना करिया के नखत, पुराणी टाइम में ठाकुर लोगां रे काम कई हो, एवड़ गायां और ऊंट सांड्या, ओ काम है। हाँ, धन पशु वाळो काम। और दादी के नखत, था बिना आवड़े कोनी और थू इयां कर, आपणे धंधो करने री जरूरत है ही नहीं। प्रेमी सजना, उसी टाइम में नखत बना दादी रे कहणा नौकरी छोड़ र आ जावे और घर रो काम करे, आपरे एवड़ चराणे रो काम करता है। धोरे री पाळ रे हेठे बोरड़ी और बठे खने डेचो बणावड़ो और डेचे रे माथे नखत बना हूता और कांजी पिताजी जद देखता उसी टाइम में नखत बना जागता ही लागता। कदी नींद को हूता देख्या नहीं। उसी टाइम में कांजी पिताजी कहता, नखत, थू रात पड़गी हुवे कोनी? जद नखत बना के पिताजी, नींद को आवे नी मने, दादो नींद नहीं लेवण दे। कांजी पिताजी के थने नखत नींद क्यों नहीं लेवण दे? जद कहे पिताजी, दादो कहे के माऊं धरती माथे एरू चालो घणो बधियो और माऊं ताबे आवे नहीं, क्योंकि नखत बना दादे भगता सिद्ध पलटो, ईरे कारण लियो प्रेमी सजना के दादे भगता सिद्ध री मानता लोगां कम कर दी, ईरे वास्ते नई चेतना करने वास्ते पाछो पलटो चौथी पीढ़ी में खायो और दादे रो वरदान हो। उसी टाइम में कांजी पिताजी के, नखत बना के कांजी ने के दादो मने नींद नहीं लेवण दे। जद कांजी ने तो ध्यान नहीं के भाई दादो खुद आप ही है, खुद खुद। और नखत बना रे जीवणी भुजा में एक हथाली टिके, इतो लसण हो, बीरे में केसर रा रिंग आया करता, सुबे रा न्हार आता जिकी टाइम में। कांजी पिताजी पूछता, नखत थारे लागी कां री? नखत बना के भेद नहीं दीनो। और बना नौकरी छोड़ र आर गांव में 6 महीना मिस्टूल बुला दिया गांव वाळा गैंग माथे। और केरी हाजरी कदी खोटी नहीं, एब्सेंट नहीं करी। और आखिर में नखत बना कांजी ने कहता, पिताजी अठे ढाणी में एक दिन मेळा लागेला, थे बात याद राख्या। कांजी पिताजी मन में होचता, नखत ऊक चूक बातें कारे वास्ते करे। और 2900 साल हो, फागण रो महीनो हो, उसी टाइम में सायणा साथियां ने नखत बना के अबे मने जाणो पड़ी, म्हारो इतना ही दिन रहणो हो, लेकिन अठे ढाणी में मेळा मेळा भरा दूं, म्हारो नाम नखत है। सायणा हाथी होचता, मन में विचार करता, ई बात करेला कंवर जी। उसी टाइम में अच्छो आदमी होवे, बिने झुरे घणो ही है। नखत बना इतनी बात कही, सागला हाथी रो मुंडो काळो पड़ गयो। बोले, कंवर जी, आप ऊक चूक बात मत करो, काई कहे? नहीं, धणी सा। अरे थाने ओळूड़ी लगाय मन में आवे ओ नखत बना, अरे मने दर्शन दे दो। बोले नखतेश बना की जय हो। प्रभुदास जी दादे की जय हो। उसी टाइम में कहे, ओळू री लगाई मन में आवे नखत बना, एकर म्हाने दर्शन दे दीजो। हाँ, ओळू बहुत होवे। हाँ, थे जाओ जण कंवर जी म्हारो कांई हाल होई। जद नखत बना के म्हाने नाथ निरंजन रो हुक्म है और दादे भभूता सिंह रो वचन निभाणो। हाँ, जाणो पड़ी। और उसी टाइम में सायणा साथी याने कह दीनो के काल थारा मिस्टूल हामलिया भाई। म्हारो इतना ही दिन रो रहणो हो। हाँ, सरपंच ने बुला लिया। हाँ, उसी टाइम में फागण महीनो हो और होळी रे दिन शाम रे वक्त बना आपरे सायणा साथियां ने हेलो मारे के आ जाओ, रमण खेलणे री भाया मन में रह जाती और ए दिन याद आवेला। और कांई देखो बना सायणा साथियां ने हेलो करे और कांई उसी टाइम में भेळा हुए। बोले बना जी महाराज की जय हो। अरे आओ रे साथीड़ा बीरा म्हारा खेलो रे कबड्डी। अरे सब गुण की संत बना, सभी रचनो धणी। बना कई कई कान दिन बात। जी पिताजी एक नाम। बोलो बना की जय हो। उसी टाइम में बना कांई देखो, सायणा साथियां आगे कबड्डी रम्या और सायणा साथियां ने के, म्हारो अभी इतना ही दिन रो रहणो है संसार में, मिनख जा परे, लेकिन म्हारी याद अमर रह जावे। और बना सायणा साथियां रे हाथे कबड्डी रम और ढाणी आवे और सुबह रा राम राम रे टाइम गांव वाला भेळा होया और काकोजी झबर जी हाथे आ। काकोजी झबर जी ने मिष्टूल बोला दिया, काका जी, मैं तो म्हारे हाथों कदी केरी गैर हाजरी करी कोनी और थे ही थारे गैर केरी कर्या मत। और मिष्टूल थाने हामणा पड़ी। बुरो मत करिया। हाँ, और उसी दिन कानजी ने कियो, म्हारो अबे इतना ही दिन रो रहणो है, अबे जाणो पड़ी। कानजी मन में विचार करता के नखत अटपटी बातां कां रे वास्ते करे। उसी दिन नखत बना शाम री वक्त घरे आवे और थोड़ो हड़को हड़को बुखार चढ़ियो और कांई देखो परिवार, भाई, दादी, हगळा भेळा होड़ा और नखत बना कांई कह देखो। कांई जाणे साहब। अरे माया भाया रो बीराजणो। बोले नक्खत बना की जय हो। उसी टाइम में नखत बना भाई परिवार, बहन हुगना, माताजी और दादी, कानजी, पिताजी हगळा भेळा होड़ा और शाम री वखत नखत बना थोड़ो बुखार चढ़ियो और कई के म्यादी होगी, कई के पेट दुखे, कई के कई होवे, दुनिया हतरे बात बणाई और बना लंबी भुजा पसारी और कानजी पिताजी ने कियो के झोपड़े में टूकी टूकी में एरू चालो है, दादे हूं हमें कोनी, ईरे वास्ते मने जाणो पड़ी। नखत बना हुता ही बांस भरी और 4 बजे बखाटे रा प्राण तज दिया। बोले नखत सिद्ध बना की। इसी प्रकार प्राण तज दिया और कानजी पिताजी नखत बना 9 साल तक फिरिया, जिते तक कानजी मान्या नहीं। कानजी इयां कोनी मान्या के म्हारे बाबे निरंजन नाथ रो वरदान है के म्हारी पीढ़ी रे मांय कुल में कोई पितृभूमियो नहीं होवे, होई तो कोई सिद्धि पुरुष अवतार ही होवे। उसी टाइम में नखत बना कांई देखो, कानजी पिताजी मानता कोनी, दादे री सेवा छोड़ी और कांई देखो नैणा में नीर बेवे कांई। ए धणी सा। अरे नैणा में नीर जद कानजी बेवे। जी महाराज की जय। कियां हमज में तो आवे नी? ठीक है, हमज में आवे जणे, अर इयां नहीं आवे तो गौर करनो पड़ी, हमज में आ जाई। क्यां के आगे कोई एक बुढ़िया माता डोकरी आ, बस घणो, ठीक है। और बैंक में गया खातो खोलाण वास्ते, मन में विचार करियो, धन अबके लॉकडाउन में घणो भेळो होड़ो है। लॉकडाउन कट हाँ, टैक्स लग रहा। हाँ, फालतू टैक्स लागे, ई ना आपां चालां, बैंक में खातो खोला दां, हगळा ही नखावे, जण आपां ने कोई कीड़ा थोड़ी खावे। नींद आवे। उसी टाइम में डोकर जावे और बैंक में जार के, मैनेजर साहब, म्हारे एक खातो खोल दो नी। बे के, आप खने आईडी कांई है? जद बुढ़िया माता डोकरी के, म्हां खने एक परिचय पत्र है, एक है राशन कार्ड। उसी टाइम में बे के, आपने इयां खातो खुले कोनी, आधार कार्ड लाणो पड़ी। बो कठे बणी? जद के सूरजड़ा और अंगड़े बीच रे मईने कोजूखां रे ई मित्र री दुकान लगावड़ी, अगर कोई भाई ने बणावणे जाणो होवे तो। हाँ, चौराहे पर। हाँ, म्हारे कहणो कोई जा परोला, फालतू गोता खार पाछो आणो पड़ेला। उसी टाइम में डोकर ने कियो, बठे दुकान है ई मित्र री और जाओ थे और बठे आधार कार्ड बण जी। हाँ। कन्ना रा नाम उड़ जाए, भळे जेलमसर खने जा परोला, आगे चंपो जी बैठे। उसी टाइम में डोकर जावे ई मित्र खने और थोड़ा चुप रह जाओ रे। और जार ई मित्र वाले ने के, भाई, म्हारे आधार कार्ड बणाणो है। वो भाई के, आधार कार्ड तो बणा द्यां, पर थारे घर वाला रो नाम कांई है? डोकर ने आई रीस के मैं 70 वर्ष ले लिया, ओ कुण आयो है नाम पूछण वालो? बिने के लागे तूणी थारे आधार कार्ड रे, म्हाने को बणाणो। के माजी रीसां कां रे वास्ते बळो? के थारो यो फूट गो का भांग पीवड़ी है। के कीकर? जद के दादी, के मैं 70 वर्ष लिया, तांई केनी नाम बतायो कोनी। और तू काल रो छोरो है, ढोलक बजावे, तने कीकर बता दां? उसी टाइम में दादी, भाई कहे, दादी, थे इयां नाम नहीं बताओ घर आळे रो, तो थे कोई उदाहरण माथे बता दो। जद के उदाहरण कांई बताऊं थने, जैसे कि मतलब अंजनी पुत्र कह दो, मैं हमज जाऊं भाई हनुमान राम जी है। और नंदलाल कह दो जण मैं हमज जावां के कृष्णा राम जी है। ये सब कोई उदाहरण बता दो। जद बा डोकर कई देर इंतजार में खड़ा रिया और एक भाई आयो, कुछ भाई जेड़ो उघाड़ो उघाड़ो, एक बनियान पेरोड़ी, गर्मी पड़ती बी दिन घणी। और डोकर बीं खानी नजर पड़ी, छोरा। और नजर पड़ी और बनियान दिखी। बा कहे, म्हारे घर आळे रो नाम है तीन गिंजी, तीन गिंजी। वो भाई मन में विचार करियो, तीन गिंजी, तीन गिंजी कांई होए? होच पोखरियो, हमज पड़ी कोनी। जदे चंपाराम जी जेड़ो खने हमजदार आदमी बैठो। वो कहे, दिमाग थारो खराब होड़ो है, म्हारो होड़ो है, के कीकर? के अनुवाद लगा ले, तीन गिंजी, तीन गिंजी, छह गिंजी होवे। छगन जी है, वा छगना राम जी। बणा जाता है। तो गौर करनो पड़ी, हमज में तो आ जाई। बोले नखतबना जी महाराज की। उसी टाइम में नखतबना हरीर छोड़ दियो और 9 वर्ष तक कांजी पिताजी मान्या नहीं। और नखतबना हेला करता के म्हारो थान थरप दो अठे, अठे मेळा भरीज जाई। और कांजी पिताजी मानता कोनी, 9 साल बीत गया, दादी जी को नखतबना ने रो रो र आंधा हो गया, आंखें दीसनो बंद हो गयो। क्यों के दादी नखतबना ने गोडे माथे बैठाण और 9 साल तक बड़ा करिया और ठंडा टुकड़ा जिमाता और दही पाता, का तो माँ जसोदा भगवान कृष्ण ने पाता, दही जिमाता और का जिको दादी है नखतबना ने जिमाता। बोले नखतबना जी महाराज की जय हो। उसी टाइम में दादी आंख्यां आंधा हो गया, नखत बना ने झूर झूर। क्यों के 9 साल तक जिमावड़ा गोडे माथे बैठाण और अचानक वो बेटो जा परो, जण माँ बाप रो जी सोरो थोड़ी हुई। हाँ, याद बहुत हो। और दादी आंख्यां आंधा होड़ा कानजी जी को नखत बना री दादे बबूता सिद्ध री नाडी री सेवा छोड़ दीनी। और के नखत जेड़ो बेटो म्हारे गयो, दादा थारे आज बाद में नाडी आऊं। और 40 साल तक सेवा करोड़ी दादे री और नाडी री सेवा छोड़ दी। जातरी आवे भभूति देवण वास्ते ही फोड़ो पड़े। गांव रा इने बिने हमझा और कानजी ने कियो। माइक। कानजी ने कियो, थे कानजी, थे हमझ जाओ, दादे री सेवा करो और सेवा ना छोड़ो ना। जातरी आवे दूर दूर तक रा फोड़ा पड़े, भभूति देवण वालो कोई है नहीं। उसी टाइम में कांई देखो, एक दिन काली नाडी रो मेळो, हाथा जोड़ी कर कानजी ने और गांव वाला और सेवा झला दी दादे री। और कानजी ऊपरले मनूं दादे रो धूप करता और एक दिन काली नाडी रो मेळो आ जावे और कानजी पिताजी देखो नाडी जावे गाडो, ऊंट गाडो जोड़ और नाडी जावे। दादी ने के माँ आजकल दादे रो मेळो बहुत तगड़ो लागे, दूर देश रा जातरी आवे। हालां मेळे। दादी के भाई मेळो आंख्यां होई बे देखी, मैं तो आंख्यां है नहीं कानू, और मैं मेळो कीकर देखां। जद उसी टाइम में कानजी पिताजी ने दादी के भाई आंख्यों दिखे जिते तक तो संसार है, और आंख्यों नहीं दिखे जिते संसार है नहीं। मेळे जार करां कांई। उसी टाइम में दादी नखत बना रा माँ हा, जिका एक ढाणी 2 कोस आळो खेत पड़तो, उसी खेत में जावे और बडड़ो बेटो हो, वो भी ढाणी में रहतो और नखत बना रा माँ रात पड़ गई, आ नहीं सक्या। जद बडड़े बेटे रे खने रह गया ढाणी में और खने सुगणा बाई ने दादी रे खने छोड़ गया और माजी थारे लोटो पाणी चाय पूछण वास्ते। उसी टाइम में आधी रात रे टाइम में कानजी मेळे गे परा और नखत बना रा माँ खेत गे परा और ढाणी में दादी और सुगणा बाई अकेला रह गया। और इन्हें आधी रात रे टाइम में दादी ने बड़ी भारी तिस लागी ठंडी काळजे रे महीने और भमको पड़ी और कांई दादी सुगणा बाई ने याद करे, हेलो मारे और कांई करे। अरे उठ जाए, उठ जाए, म्हारी सुगणा बाई, आंधी दादी ने पाणी। कुण पावे बोले मोर मुकुट बंसी वाले की, नखत बना की। उसी टाइम में दादी बाई हुगना ने हेलो मारे और उठ जा म्हारी छोटी हुगना बाई, आंधी दादी ने पाणी कुण पावे? उसी टाइम में सुगना बाई तो बचपन री अवस्था ही और नींद घणी आती, चंपा राम खेल। आज तो ले कोन दिन में लेवड़ी है जणे, नहीं जणे नींद रा बट काढे। वाह, चंपा राम। कोई जरा लॉकडाउन में घर बैठ बैठ। उसी टाइम में काई देखो भाई, हुगना तो नींद आ गई और जागे नहीं और हेलो नहीं हुणे। उसी टाइम में दादी ने मन में विचार आयो कि म्हारे आज नखत होतो ना तो मने पाणी पातो। हाँ, इधर सागे आता। दादी रे भाव अच्छो हो और प्रेमी सजना, भाव रे लारे सब काम होवे और भाव हो जद धन्य जेड़े भगत रे भगवान। हाळी रह गया 6 महीना तक और सीटा तोड़ा बाजरी खड़ा हंबा और बाद में गया भगवान। वाह, वाह, भावना में भगवान है। कुण जाणे माया ईश्वर री एक अजब है निराळी, त्रिलोकी रो नाथ जाट रे बण गयो हाळी। भाव अच्छो और भाव रे लारे सब काम हुए। अभी कलयुग के अंदर कैसा भाव चल रहा है दुनिया में। एक भाई हो, थां ठा है, 4 महीना बेला बैठे नी घरे, घरवाळा मुंह जावे, धक्को देवण लाग जावे। और घणा दिन हूँ बैठो ढोलक लेवड़ो घरे, जागण जमो कोई आयो कोनी। हाँ, हाँ, मान लो यो घणो केवो जमो। और कोई जमो आ गयो, सुरेदार जी जेड़ा फोन कर दियो, भाई आज ढोलक बजाणे आणो है। ठीक है, ओके, आ जाओ। उसी टाइम में भाई ढोलक ले और रवाना हो गयो और रात भर जमो दियो और हागे म्हां जेड़ा कलाकार रळ गया हागे। अरे भाई जी, थे ढोलक बजाओ और म्हे थारे घरे हालां, कदी नहीं आओ तो म्हे थारे घरे जा री थाने लिए आवां। ई वास्ते घर जाणो जरूरी है। उसी टाइम में खने स्विफ्ट डिजायर गाड़ी और मैं बैठा कलाकार हागे ढोलक मास्टर ही रवाना हो गया। हाल जाओ भाई थारी इच्छा। बे भाई मन में विचार करे, हाल तो जावां पण घिरे थारी जी ने करा दां, लारे बड़ भागण घर में को बड़ण देन। उसी टाइम में गाड़ी में बैठा और रवाना होया। भाई मन में विचार कीनो, घरवाळी ने पूछ तो लूं बा, घर में बड़ण देई को नहीं, नहीं बड़ण देई तो बेइज्जती होई, अठूं उतर दे दां। भाई फोन लगायो 108 नंबर माथे, नहीं 108 नंबर माथे तो लगार कोई एम्बुलेंस थोड़ी बुलाणी। नंबर लगाया 9559964021। ए नंबर लगा दिया, भई भाई रे घर रही यार, म्हारे कहणो कोई लगा दोला, कोजू भाई खने फोन आवेला, आ गया नहीं तो सीधो 1000 रुपया रो जूत आवेला, म्हां जेड़ा ने हागे लायो तो 5000 रो चालान कटेला। और वो भाई फोन लगायो घरवाळी ने और फोन उठायो, काई कहे बेरी, मसाक तो गियो है 4 महीना हूँ, बता। जद कहे मैं आऊं और म्हारे अकेले वास्ते रोटी मत बणाई, म्हारे हागे चार मेहमान हो रे चंपाराम जी जेड़ा। के चलो, मेहमान तो आवे जिकी ठीक बात है, पर होटल कोनी भाई, बळ गया काई, जीमराइजे कोनी बठूं? का जेब में रुपया कोनी। वो के रुपया वास्ते तो घर छोड़ निकलियो। उसी टाइम में भाई राम घरवाळी ने फोन करियो, बा के होटल में जीम लिया, घर में बड़ गया तो टांगिया तोड़ दूंला, कान बाढ़ दूंला और नाक जिको छोटू कोनी, बो ई फोड़ दूं। उसी टाइम में भाई मन में विचार कीनो के टांगिया बिना रेवां, कान बाढ़ दी, नाक फोड़ दी, जण कोई मुंडो ही को देखे नहीं। और बा के भळे आ ना जाई, गैस टंकी और खत्म होड़ी है। के लुगायां के तो हूँ तो आने केवूं, हूँ दो दो गैस टंकियां ले आओ, जिको 15 दिन हूँ डेढ़ी भाव करां, एक निवड़ी जण दूजोड़ी लगा लां, लकड़ियां माथे क्यों रोटी होवे? अरे बूढ़िया बडेरा आपां ने पाल पोस बड़ा करिया, चूल्हा हूँ लकड़ियां ही, लकड़ खा री टाइम पास करी, लकड़ियां जगा टाइम पास। अणाला ने जे लकड़ खड़ा देनी तो हास आवणो बंद हो जावे। और उसी टाइम में भाई फोन करियो और लुगाई गाळा काढणी हरू हुई, बेरी घर में बड़ गयो तो का तो तू कोनी, का हूँ कोनी। हाँ, कोदर फेन एवली। आगे मेहमान। उसी टाइम में भाई मन में विचार कीनो, आगे ले जार करां कांई, बेइज्जती करावां, बीं में कोई फर्क है नहीं। जद वो भाई फोन काट्यो और हागला चातरक हला रामदेव जी। अरे भाई, फोन में गाळियां कुण काढे? के नहीं, आ तो थाने ठा कोनी, चार बारणा लुगाई बोले, 1 घंटो तो आ घंटी जाती लगा दे। हाँ, कंप्यूटर बोले। के मास्क लगाओ, घर में रहो, बाहर ना निकलो, भळे कांई करो, मिनखां भेळा ना हो, दूर दूर रहो। इयां केवे। के नहीं, आ इयां को कहती नहीं, आ तो और ही कांई कहती रहे। जद के आ इयां के, वो भाई मन में विचार करियो, हूँ है जकी बात बताऊं तो म्हारी बेइज्जती होई, ई ना हूँ तो हूँ बात ने दाब दूं, अतर बात ने ले रोळ। के आ फोन में इयां के कंप्यूटर के आप जिस नंबर पर जो सुविधा मांग रहे हो, वो सुविधा इस नंबर पर उपलब्ध है नहीं, कृपया खाना होटल में ही खाएं। तो इसो भाव कांई काम रो, इसो भाव होवे जठे बना आवे नहीं, भाव सच्चे मन सूं याद करे बठे बना हाजर होवे। और दादी हेलो मार्यो के म्हारो नखत होतो ना तो मने पाणी पिला देतो। जद नखत बना आधी रात री टाइम में सुरगा में हूता और हेलो सुण्यो दादी रो, दादी री पुकार सुणी, दादी ने माँ के हेला मारता और दादी ने कांई के। बोले नखत जी महाराज की जय हो। अरे आधी रेण री करी रे कल्पना, आधी रेण री करी रे कल्पना। बोले नखत सिद्ध बना की जय हो। चांदवाले रे श्याम की जय हो। उसी टाइम में नखत बना दादी रो हेलो सुणियो और नखत बना आधी रात री टाइम में सुरगा हूँ निकलिया और धोळे घोड़े चढ़ पणा और आवे और बोरड़ी रे नीचे फूकोड़ो ठूंठियो, बठे आर दर्शन देवे जिका आपरे हरीर में उघाड़ा ओड़ा, धोती पेरोड़ी, माथे माथे चूंदड़ी रो हापो बांधोड़ो और बूकिया में नाग पळेटोड़ा और दादी ने दर्शन देवे। दादी ने हेलो मारे के दादी, थारो नखत आयो है। दादी के कुण है आधी रात ने हेला मारे? के नखत हूँ दादी, ओळखो कोनी, भूल गया मने? हाँ, बैठा जाओ। जद दादी के क्या नखत रो नाम लेवे और नखत रो नाम लेवे जण मारो हियो भरीजे। हाँ, याद आवे। याद आवे और तू जा परो। नखत बना के दादी, थे मने ओळखणा भूल गया और नखत हूँ दादी, आयो हूँ, थां हेलो करियो नी। उसी टाइम में नखत बना ठीक ही नजदीक जा और दादी ने पकड़ भुजा बैठा कर देवे। बोले नखत बना जी महाराज की जय हो। जय हो। बैठा करे उसी टाइम में दादी ने धुंधलो धुंधलो दिखणो हरू। और दादी ने नखत बना काई कहे? नहीं, धर दे सर। दादी उठो और बिलावणो करो, फुरको घालो और मैं आपरे हाथ रो छाछ पीर जाऊंगा। बना काई देखो दादी ने केवे और। नहीं, धर दे सर। वाह, श्याम जी, समझ लो। अरे उठ म्हारा दादी साथे घालूं नी गमोरो। अरे थाने नखत कंवर हेलो मारे दियो। बोले नखत सिद्ध बना की जय हो। उसी टाइम में नखत बना दादी ने बैठा करिया और दादी ने कहे, दादी उठो, बिलावणो फुरको घालो और थारे हाथ ऊं छा पीर जाऊं और फुरके री टेम टळे। उसी टाइम में दादी धुंधलो धुंधलो दिखणो हरू होयो और दादी ने कियो नखत बना के बोरड़ी रे गुंडा री रेत लगा लिया दादी सा और थाने आंख्यां दिखण लाग जी। उजड़। का हो जाई? हाँ, ए जाळ है जिका हट जी। और वी बोरड़ी नीचे दादी थे को मेळा लागे, आंख्यां बिना कुण देखे। दादी थाने मेळो ई जगह ढाणी ने भरवा दूं अठी। देखिया दर्शन। बोले नखत बना जी महाराज की जय हो। प्रेमी सजना, उसी टाइम में नखत बना काई देखो, दादी ने हेलो करियो और दादी ने बैठा करिया के बिलावणो घालो। और अठे ई बोरड़ी रे नीचे म्हारा पांच ईंट रख और गोबर घोळ गिवड़ी दे दिया, पांच अगरबत्ती लगा दिया। वाह, वाह। और उसी टाइम रे मांयने नखत बना दादी ने बिलावणो घाल्यो दादी और मैं झेरनो घाल चाडिये में और काई देखो झाटा लगा और काई बात है। काई धणी सा। पकड़ झेरणे ने झाटा लगाई। वाह, वाह। अरे बाने पेला चढ़ाई लागे दियो। बाल नरसिंह जी महाराज की जय हो। उसी टाइम में नखत बना दादी ने कहे, दादी, झेर नो घाल बिलावणो करो। झेर नो घाल्यो दादी चाडी रे में और बिलावणो करे, पहलड़ी झाट लगाई दादी रे, पहला छांटा उछळता ही आंख आवे लागा। और नैणा री जोत खुल गई दादी रे। बोले नखत जी महाराज की। आंख्यां रा जाला जिका हट गया। और दादी फूसबारी कर लीना, मन में विचार करियो, हुगना उठी जिते झाड़ू बार लामे दिखण लाग गयो, बूढ़िया आदमी दिख्या बाद में भेला रेवण वाला है। हाँ, भेला रेवा कोनी। हाँ। उसी टाइम में दादी फूसबारी करिया। अच्छा। और मन में विचार कीनो।